नोहियो से हमरा आइल बाटे दही त खाऊ नहीं खेले देत खाम ना कहत जे कि हमनी के पहले जुठा लेम जे दुके के देवे के बा पूजा होई त दुका होई त फलान होई त ढेकान होई ए लोग फलान ढेकान खातिर हम बैठो रही का हमरा घर से पहले हम ना खान त ई लोग खाइलो चलते पहले हम लुका के खा लेता नीनो ओकरा बाद से आइलो त हम कह दे बिलार उर खोइले होई आ खुशी रही राम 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 ठीक बानी ना। हाँ दवाई वाई करा के टोंच रही। अरे आइम ना का ई बहाना ना चली झूठो के हरदम गोड़े दुखे के दर बहाना करी ना। का अरे चल ठीक बा दवाई खा के वही तरिया जाई। ई का महाराज बताई अब एक सौभाग्य बात का बउआ आई जेकरा घरे कथा होता हिते न त ना आई त हम का के कहवा के का करम। हाँ ठीक बा समझी जी आई उ अलग के बात बउए लेकिन रौरो आई त कुछ तनी निक लागी तो गीत ना का दही भी देख रहो तनी तो ठीक बा विदा करा दे हम हाँ कथा में तो लगबे करेला। हाँ ऐसे कहले रही दूध किन के जमा देती घर में का कर चली ठीक बा और सब बढ़िया बा ना। तो कहो जे कहाँ दो दवाइया करा जतने जे ठीक नहीं के गोड़वा। अरे हाँ उ सुतल हुई के नोबार वो काम कर तन थाक न जली जानते बनी उतना उनका काम होइबे ना करेला। हाँ बाद में कह के बतिया ले ठीक बउए माई ठीक बा रखी बाबू आइल बा का हो का जाने कहाँ पड़ी रे। अरे हे नहीं बैठल बनी मड़ैया रे हो। अरे फलवा लिया देल बनी ठीक ना चाची के घर में धो देल बनी। अरे चाचा पूजा वाला घर में ना धो देता और धोई भी ना। अच्छा चल ठीक बा सब सामान लिया दे बड़ा ना। कनी हुनु कि हाँ सामान तो लिया देल बनी कनी कि पंडित जी कब अइले हन 9 बजे ले कहत ला ना कनी पान कसैली लेला है। अब जो गो सामान लिखले रहली ही तो गो सामान ले बनी। अब तू जनी है पंडित जी जनी हन तोर जब घरे पूजा तब तोर पाने का सली घटले रहेला। ठीक बउआ जातन तब सामान मना मिला ली आ कनी सुन ना बोल तन ढोलक झाल ले ली है कथा होकला के बाद में गीत तो गवाई न तनी शिव चर्चा वाला होई। अरे हुनका घर वो लोग रहिया कह दिए कि फलवा में कोनो खाओ समत। अरे जैसन बिया वैसन जानत नहीं खा ओकरा के बता सिखैले ही बनी मानो तब ना। उसके बाप रे बाबू ये गांव से आ काने बड़ू हो काजी भाई का हो अब का जाने तार भाई ले बना दही आइल बा। हां अरे बाप रे कितना छाली मोटा बाटे माई जमले बिया ना। अब माई जमले बे के भौजी तार जमले बड़ू के जानता आई खाई खाती आइल बा खाई खाती ना को तार भैंस बड़ी सो हाई एक बाल्टा दही ले आइल बना। और केहू से लेके चाची उची के दूध गाय बैसन तो हम काची कहतन हम तो उहर कहतन कि चाची घर के दूध है। तो हम तो उहे कहतनी चाची घर का आ सुनी ना सुना जुठरिया मत माई कला सन के पंडित जी के पहले देबे के वही मिले पंडित जी। हां आवते दही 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 करत लागत अड़ू ठीक बा जाई। हां खाया मत हमरा इतना पेटू ना होई कहती जो खात रही बियाह दिन केरा हुर लेली 52 किलो। बाप रे बाप दही माई में भेजली बिया। अरे बाप रे बाप मन तो करता अबे छोलिया मोए हाथ से लपेट के सर खा जाई लेकिन ना पकड़ा जाई कैसे कंट्रोल करी। चलो कुछ देर के बाद बाबा जी खा ली ना पंडित जी ओकर बाद हम खाइए ले का करे लेकिन मानवा मानी ना चुप चुप देखो तो नो तो बुझाता माई खाता एकदम मुड़ के छलिए तो का करो तनी अभी क्यों देखल ही नहीं खे मुँह कभी देखल नहीं बुझाता आ चल तनी नो कटोरा में निकाल के ऊपर से हटा देते छलिया निकाल के कटोरा में आ फिर छलिया में को देम लेके खा लेतनी के जानता हम ही बस देख लेबन कोई दम कि आइल बा गाड़ी में तो हिल छलिया एने ओने हो गइल बा केहू को पता थोड़ी ना चली हमरो लोग दिमाग तो खूबे बा। वैसे भी गंगा जी में से एक लोटा पानी निकले से का फर्क पड़ला। चलो खाई पहले निकाल के नोहियो से हमरा आइल बाटे दही त खाऊ नहीं खेले देत खाम ना कहत जे कि हमनी के पहले जुठा लेम जे दुके के देवे के बा पूजा होई त दुका होई त फलान होई त ढेकान होई ए लोग फलान ढेकान खातिर हम बैठो रही का हमरा घर से पहले हम ना खान त ई लोग खाइलो चलते पहले हम लुका के खा लेता नीनो ओकरा बाद से आइलो तो हम कह दे बिलार उर खोइले होई है जे ठीक बा ना दे जाके होइयो ना खा मन दुआरा बैठल बैठल हम खा ले गोबर गोबर की ना कितना मीठ रहा ना माई मसाले वाला
का हो ई तहरे खातिर बनल ला आज बता नैहर ले दही त का तू ही धसोर देबू रखले रहनी त जाय दह तनी पंडित जी के पूजे दे दिहल जाई आ तब खाइल जाई त तरी कुला बुझाला हो आवेला कोनो चीज अरे ससुराली ले सामान नो त पंडित जी के दान दिहला हमरा माई के हाथ के दही जब हम देखे न त हमरा लार चुए लगल बता दा हम नहीं के खाए के तरा जूता घर में देखा लिए मत कपड़ा फट गई तब परी कि ना दे दे सदु शराब खोइले में शराब ना लगेला दिन हाथ से आगे आगे से थोड़ी खींचऊ में शराब लगेला आगे जो थोड़ी हट नहीं के खाए के हम खाए रवा खाई हां दी कि ना है ना अरे छोड़ी ए बेरा तोरा कर न मर छिनिया के तनकी खाए में रात छिन कहीं के दलीदर कहीं का तनके ना एकर के बड़ जेट के तनके ज्ञान नहीं के तो बुढ़िया के खाए के पूछम कि ना पूछम मर्द के खाए के पूछम कि ना पूछम आ अपने ढकेले जतई ढीड़ा में कस ल कुली देखा देख लाज बा खइला के मारे मन को मोर के फिकवा दे फेकवाए दे मले छी आ कले बड़ू दांत फरत दा करना ले तो हुला या दे हम देख के जर्दनी काम रखे देखे जरतन कने हट जो खोते बर देखे कोहतन की अरे ला जल्दी के इतना चिल्ला के बोलिए त हम डरा जाए माई कले भी सब चीज से डलैया लड़ाई झगड़ा गाड़ी गयो लेकिन खइले में न ल जाइए न रहिए लोग बोलत रही झगड़ा करत रहिए खात रहिए पानी पियत रहिए खूब ठाड़ी बाई में खाई दे हे भगवान जी आज तो हमार पतो ही इज्जत ले ले रही बताओ ना गांव में से दही आई रही तो हम उतना कीन के दूध ना जमैले रहती तो ले रहती इज्जत दही जुठार दे आई खिलवड़िया के लाज लागला आज एकर माई फोन कर दे तब न हम एक माई ले कहतनी ऐसे तो कोनो सामान खात ले पियत ले तो चल बन जतला अब बताओ पूजा पाठ के सामान एक माना हम कैले रही तब कैसे ही खा ले रही अरे फोन बाजता हेलो समधिन जी आ खुशी रही सब कुछ ठीक है बा लेकिन और बेटी के लूर रहन खराब नहीं के पहले तो कह सब कुछ ठीक है बा लेकिन राउर बेटी के लूर रहन इतना खराब बात अब हम कितना बताई रौरा तो दही विदा करनी समझिन जी तो एक बाल्टी दही विदा करावतनी अब बाची बाड़ी त आगे पूजा होके से पहले ही सरपेट ले ली ई कोनो बात भइल आए हम कैसे कैसे पूजा करनी हित गण के कैसे हम इज्जत बचनी अब हम जानतनी बाप रे बाप आज हमारी इज्जत चल गु रही ऐसन ना जी ई काहे रोरा जानत नहीं कि नैहर में बेटी का करती है कैसे रहती है मतारिन के नहीं जान के मतारी बहेंगवा निहन छोड़ दी तो बेटी माँ की ना रोडे पे माँ की हाँ माँ की काहे ना लेके भागियो जाई खिलाड़ी न आजकल के बिटिया होते सन है बताई तो हाँ क्या होता है करम ना हो करबे करम हल्ली बतियाई हेलो बोल दिन भाई नारे हम कुछ नहीं की करे झूठा कर लारा लगाओ तनी जानते बड़े ससुरा में सास कैसन वकील लो ऐसे ही एकदम कलाबीन आई कहे जवारी सुन तड़ी दे है ना दे बस हम कलाबिन बनी आई नीमन भाई अब पूछी त काहे दहिया खइली इनका जीभ पटकल इनका लार चुवत रहे ढेर अब खाए वाला चीज खा ले त के भात मार दी हमरा के देखी कैसे तो कला चटनी जीभ आ कतहु रही न त चटियली मानी ना हमारे घर के दही बाप रे बाप हम ही ना खाई ठीक बा अपन हाँ रखी अपन बेटी के रौरा तोरे ना दोस्त रौरा निमन लू रहन नहीं खिंच के ले तो रौरा कहत का रखी चुप करे तो गलतिया कल बंटी करो जानो अभी जान जाई ना जान दीप के तो कूच दही बुझाइल हम कैसे कैसे इज्जत न बतनिया हित न तले सुनिया से तू है इति करवाइबू सिंगल पसली के माने तो हम चोर जम करे जब भाला लागे खून बिक दियो हला लागे तो तेजे बड़ू हो तू ही हमर सास बन जा ओ तू ऊपर माई बन जा घर में कोनो चीज रखल है पूजा पाठ खातिर उहे हाथ बता के हम खाई त खाई है कहीं लगा के मुंह में अंगुरिया चिप दे मुंह में ना रही नहीं थी होई बुझा गइल दादो हमरा के एगो बाऊ त कपार पे चक के मुता उतरले बाड़ू त कहा हम तारम आ तार के कढ़ाई में डाल के तारम भूज के कढ़ाई में डाल के चल जा रामगिरी बको जे तरिया अपना माई के उहे तार तारल सुया उनका कपार पे चक के मुतिया बेटा हाड़ू
कर, हमार ना हड़ू, हम बेटा बियाइल बानी, हमार बेटा बा, बुझा गई।